देश म नगरीय निकाय चुनाव के माहौल अब दिनों दिन अउ गरम होवत जावत हे। जिहां भी चुनाव होना हे, तेन शहर म विकास कराए के बात कहत हुए चुनाव म खड़े होए उम्मीदवार मन घरों घर संपर्क करत हे अउ अपन जीत हासिल करे म कोनो कसर नइ छोड़ना चाहत हे। खैरागढ़ नगर पालिका चुनाव म न्यूज़ 36 के टीम वार्ड नंबर 19 म पहुंचिस, जिहां भाजपा कांग्रेस के अनुभवी प्रत्याशी मन ल जोगी कांग्रेस अउ निर्दलीय प्रत्याशी के युवा जोश ले कड़ा टक्कर मिलत नजर आवत हे। भाजपा प्रत्याशी चंद्रशेखर यादव अध्यक्ष के दावेदार आय। कांग्रेस कना सत्ता हवय, त उहें जोगी पार्टी के प्रत्याशी अउ भाजपा के बागी निर्दलीय प्रत्याशी राजू यदु ह पूर्व छात्र संघ के नेता आय, जेकर जोश के आघू दुनों राष्ट्रीय पार्टी के प्रत्याशी मन ल जादा मेहनत करे ल पड़त हवय। यादव बाहुल्य गोकुल नगर वार्ड नंबर 19 म तीन प्रत्याशी यादव समाज ले अउ एक प्रत्याशी निषाद समाज ले हवय। गोकुल नगर वार्ड म जब लोगन ले बात करे गइस, त जानकारी मिलिस के वर्तमान म ये वार्ड के परिस्थिति के हिसाब से दुनों युवा प्रत्याशी मन के उपस्थिति ह ये वार्ड के समीकरण म उलटफेर कर सकत हे। जय जोहार, मैं सन्नी कुमार यदु फिर से एक बार आपके खैरागढ़ नगर पालिका के वार्ड नंबर 19 से स्वागत करत हों। आज हमन वार्ड नंबर 19 में पहुंचे हन। यहाँ जाने के कोशिश करबो हमन ह कि वर्तमान परिस्थिति में यहाँ के जो प्रत्याशी मन हे, उखर का स्थिति हे अउ यहाँ के लोगन मन के का कहना हे। साथ में यहाँ मौजूद हे जो प्रत्याशी, उखर मन से भी बात करके हम चर्चा करबो अउ जानबो कि ओमन ह का मुद्दा ल लेके चुनावी मैदान में हे अउ का उखर प्राथमिकता में रही। पारा, पुल, हुनर अउ शराब, ये चार मुद्दा मोर पास आगे। हमर जेन पारा रहिसे गोकुल नगर, नया टिकरा पारा, पुराना टिकरा पारा, ये कभी हमर एक पहचान रहिसे। मैं अपन टिकरा पारा के पहचान वाला चुनाव लड़ना चाहत हवं। हमर पारा रहिसे दे जस के पारा, अखाड़ा के पारा, मानस गान, धार्मिक कार्यक्रम, एकजुटता, बर हो, बिहाव हो, सुख हो, दुख हो, हमर के एक जबरदस्त एकजुटता बने रहिसे बे। आज भी वो चीज बने हुए हे बे। लेकिन जे जस अखाड़ा, जेन हमर के जेन हुनर रहिसे बे, जेला मैं फिर से जीवित करे के प्रयास करना चाहत हूँ। ये हमर छत्तीसगढ़ी संस्कृति भी हरे। दूसरा बात, हमर जेन पारा के जेन पुल हे, नवा टिकरा पारा के, तो देश आजाद होए के बाद आज करीब 70 साल से अधिक हो गए हे बे, हमर पारा के पुल ह नहीं बनिस हे। कांग्रेस भाजपा, मतलब भाजपा के 15 साल अउ अजीत जोगी के 3 साल अउ भूपेश बघेल के 3 साल, मतलब 6 साल कांग्रेस के हो गए, 15 साल भाजपा के हो गए, लेकिन वो पुल नहीं बनिस। ये पुल नहीं बनिस अउ 20 साल में ना भाजपा तैयारी करिस, ना कांग्रेस ओखर ले कोई आंदोलन करिस, ना एमा मैं जीत जाहूं तभो काम करहूं अउ पराजित होहूं तभो काम करहूं। जीत जाहूं तो वो काम 10 दिन में होही, अगर मैं हार गया तो वो काम ला मोला 1 महीना लगही, काबर कि मैं सत्ता में नहीं रहूं। अउ इहू मैं वादा करत हवं कि सत्ता मिलिस तो सीट में बैठ के लड़ाई लड़हूं मैं, हाँ, अउ सत्ता अगर सीट नहीं मिलिस तो सड़क खाली है। तो मैं दोनों साथ गए थे, उस समय अपन यादव समाज के लिए भवन की मांग किए थे, तो 10 लाख जो मैं समाज के स्तर में मांग किया था और वो 10 लाख दिए मेरे को और भवन चालू भी हो गया है। ये बनाने के लिए उनका भूमि पूजन भी हो चुका है, गिरवर जंगेल वगैरह जो आए थे भूमि पूजन किए हैं और वो जो 10 लाख मेरे माध्यम से ही आया है। और मेरा पहला प्राथमिकता है, उसी के उद्देश्य से मैं चुनाव लड़ने के उद्देश्य था कि मेरे पास जो मैं काम किया हूँ 10 लाख, मेरा पहला उद्देश्य वो था कि मैं समाज के लिए कुछ करूँ, तो 10 लाख आया है, मेरे माध्यम से आया है। वो आया है, अब वो, ये हमको जानकारी मिली थी कि वो आया था या वापस चले गया? नहीं, नहीं, वो बन रहा है, उसका भूमि पूजन हो गया है, उनका ठेकेदार बोनी है और उसका भूमि पूजन हो चुका है और गिट्टी भी हो चुका है और उनका उस दिन नाप जोख भी किए बोनी और हम लोग थे, मैं, राधेश्याम वगैरह, रामानंद यादव सब थे, समाज के प्रमुख।